जय श्री कृष्णा संगवारी हो, मोर नवरात्रि स्पेशल 9 डेज डीआईवाई सीरीज के डे 8 म मैं बनाहूँ नवरात्रि स्टाइल जूती। त चलो बनाथन। सबले पहिली मैं ह एक ठन प्लेन जूती ले लेथव अउ एक ठन फैब्रिक लेके ओमा जूती के शेप ला ड्रॉ करके काट लेथव, फिर ओला जूती में चिपका देथव। अब जूती म हरा, लाल, पीला, नीला कलर ला डॉट डॉट लगा के एक ठन स्पंज लेके ओला गीला करके स्पंज की मदद से कलर ला फैला देना हे। दोनों जूती मन ला कलर करे के बाद कुछ इस तरह दिखत हे संगवारी हो। फिर मैं ह गोल्डन के लेस ला जूती म कुछ इस प्रकार से B7000 glue से चिपका देथव। लेस अउ राइनस्टोन चिपकाए के बाद जूती कुछ इस प्रकार से दिखत हे संगवारी हो। कौड़ी शेल चिपकाए के बाद हमर जूती तैयार हे संगवारी हो। चलो एकर फाइनल लुक देखथन। डीआईवाई जूती आप मन ला कइसे लगिस, कमेंट म जरूर बताहू संगवारी हो। अइसने अउ वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।